कपड़ा वाला ओन्दरा, कपड़ा वाला। इन्ना ई सुड़दा पद्दा नू, एन्ने लेखा सुंदर बेड़ा नू, चाला अयो गही छिंडका उल्ला नू बरअर की एंग्है एन्ने गा तमाम बेर ई पद्दा नू बरचका रअदन। अगल बगल टोला नू एकसन प्रोग्राम मंजकी रअदन, असन करीब करीब बरचका रअदन, जतरा नू बरचका रअदन, हुरमी चीज नू बरचका रअदन। पहें के इन्ना विशेषकर और विशेष रूप ती ई पद्दा नू बरआ गे मौका ख़क्खरा, एंगा गे बहुत एंग्है हिरदी कयंती एंगा गे लग्गी का एन्नेम नम्है कुँड़ुख़र अगर नितकिम जोक जोक उल्ला नू अगर एन्ने चाला पच्चो आशीर्वाद चिओ, जैसे पिंकी मइय्याँ गे आशीर्वाद चिआ लगी, से लेखा एन दुआ नन्दन, एन आह्वान नन्दन। प्रीति, प्रीति, प्रीति। प्रीति मइय्याँ गही लेखा और भी एंग्है सन्नी सन्नी ख़द्दर रअनर, इबड़ा गने आरिन हूँ ई सरना भवना नू ओन्दरओ और जे भटकारनर आ डहरेन ती समटओ। एन चाला अयोन ती ई दुआ नेअदन का एन्ने नम्है सन्नी सन्नी ख़द्दर ती एन्ने नम्है डहरेन एदआय, काहे कि एमन ती जे पुरखर रहचर, आर डहरेन बेड़ारका रहचर, आर डहरेन चिन्हा पोल्ला लगियर कि एका डहरेन एम कालोम, ताकि आ डहरे एमा गे ठीक मनो, एकासे कोड़े मनो, अदिन बल्ला लगियर। तो अक्कुन ता जोको टूड़ा बचार की जे अकिल सिखिरर आर अक्कुन एरा लगनर का तंगआ समाज ता आलर एकासे एड़ो बेड़ो मंजका रअनर, आरिन नमा गे समटा गे एकासे लग्गो। एन्ने नना की तमाम जैसे चितरंजन ददस लेखा और संगे संगे और हूँ एम्है बैच नू जे रअनर आ तमाम कोशिश नना लक्कर रअदम ई समाजेन एम जे पहले पुरखा हजारों साल पहले रहचा अन्ने लेखा समाजन कमओम, एन्ने एम्है चिहुट रई। और एम कोशिश नना लक्कर रअदम कि नम्है जैसे पुरखन ता नम्है समाज सुधरूर रहचर, बिरसा मुंडस, कार्तिक उराँव, अंतले गे वीर बुधु भगत, जतरा टाना भगत, एन्ने लेखा संगे संगे अगला पीढ़ी नू और एत्ते ते कालोर और ई समाजन नम्हैन बढ़ाबआ गे, कोहा परदआ गे, परदा गा परदकिम रई, पहें एक सुंदर कमआ गे, एकासे नम्है समाज ता आलर बिलचोर, एकासे चमकारओर, इन्ने नना गही चिहुट नाम ज्यादा ती ज्यादा बग्गे ती बग्गे सन्नी सन्नी ख़द्दर जे अक्कुन आर गही जिंदगी बरने वाला रई, आरिन सिखाबओत, आरिन एदओत, होले नम्है समाज सुंदर परदो। नीम ईरकर रअदर होतई कुछ दिन पहले, इन्ना ती 10-20 साल पहले थोड़ा सा ईरकर रअदर होतई कि नम्है समाज ता आलर गने एम्है लेखा आलर ती संगे पाती नू ओक्का गे लजरआ लगियर। एन्देरगे आ लजरना गही कारण रहचा का नम्है आलर गुसन एकसन ओक्कोय, बढ़िया से ओक्कोत, बातचीत ननोत, समाज गही बारे नू, धर्म गही बारे नू, दरा राजी पार्टी गही बारे नू अगर नाम बात नन्ना चाहोत, होले मानिम नीम ईरकर रहचकर कि बइयन मुन्धा चालियर, चाहे गल्लन टेढ़ो नन्ना चालियर। लेकिन अक्कुन पढ़ा लिखार की, टूड़ा बचार की हुसियार मना लगनर, ख़ने पाती ओक्का गे, बात नना गे, वार्तालाप नना गे, नमा गे अक्कुन बेस लग्गा लगी। एन हूँ चितरंजन ददस लेखम राजी राजी पार्टी पार्टी कुद्दर की बरचकर रअदन। तमाम एन जब परदेस नू रहचकम, नौकरी नन्ना गही चाड़ ती, तब एरा लक्कम कि दूसरा राजी, दूसरा प्रदेश, कि सार के बहुत एडवांस रई और नम्है आलर एकासे ख़ोख़ा तरा रअनर, इरिन नाम एकासे आगे बढ़ाबओत, एकासे इरिन शिक्षित ननोत, एकासे इरिन अनुशासन नू ओन्दरओत। तो एहे घोख दसरा तरा एरर की जिया नू बरआ लिया कि ओन्द मला ओन्द उल्ला नम्है हूँ राजी ती एन्ने अनुशासन नू बरओ, पांती पांती तर पांती मनो और एक दूसरे ती आलर जोड़रओर और सुंदर उज्जना उक्कना गही डहरेन एरोर, ताकि आलर पांती और भी नन्ना जातियर रअनर, आर गही पांती नू उक्कना गही साहस ननोत। एन्ने एम्है सोचना रहचा, और एन्नेम सोचा लगदम। तो अक्कुन धीरे धीरे नम्है बेड़ा एन्ने बरआ लगी, अप मना लगी, अक्कुन बड़ा सुंदर लग्गा लगी। ई भीड़ नू एंगा गे इन्ना ती 25 साल पहिले ओक्का गे लज्जा लग्गा लिया कि मरसरी मझी नू ओक्कर की एकासे ननोन अल्ला बेरखा लेखा उज्जना लेखा रहचा, ख़ने अबके एंगा बेस मा लग्गा लिया। एकसानुम परदेस काला गे गाड़ी नू ओक्का, बस नू ओक्का, ट्रेन नू ओक्का, तो असन हूँ नम्है हीन मना लगिया। पहें का अक्कुन ई जे ड्रेस नाम लगबादत, इय्या ती नमा गे डहरे हूँ तरबाती ख़क्खरी काली। नीम नितकिम अनुभव नंजका दर, एहसास नंजका रअदर, कि अक्कुन एकसानुम कालोय, तो ई ड्रेसन लगबोय, होले अपने आप ख़क्खरी काली, कहाँ नम्है आदिवासी कुँड़ुख़र हिकनर, और ईर गने अगर एन आपस नू काला बरआ लगदम, होले मतलब एक दूसरे गही प्रति सुंदर भावना बरई। इदिन ती पहिले एन्ने भावना मा बरआ लिया, एक दूसरे ती हिंसा गही भावना बरआ लिया। ई हिंसा नमा गे धीरे धीरे नम्है समाज ती एकदम चढ़ना के हेबड़ना रई। नम्है समाज जब हिसंगा पोटंगन ती अगर गेच्छा मनो कालो, हिसंगा पोटंगन नाम अदिन एकदम पादा ती चढ़ार के हेबड़ो चोत, तो नम्है समाज एकदम से परदो कालो। ई सपना एम एरा लगदम और एन्ने एंग्है लेखा संगे संगे तमाम एंग्है संगेर चितरंजन दादस लेखा, इबड़ा दादा बगर लेखा, और नम्है मझी नू उक्का रअदत नम्है एन्ने चिहुट नंजका ती नमा गे ओन्द उल्ला ई समाज नू रआ गे हूँ बेस लग्गो और एकसानुम काला गे हूँ बेस लग्गो। हालांकि अक्कुन ई माहौल नम्है गुसन धीरे धीरे अंड़सकी केरकी रई। अक्कुन तकरीबन नमा गे लग्गी कहाँ नम्है समाज हूँ कुछ रई, नम्है समाज नू हूँ कुछ दम रई, एन्ने लेखा लग्गा लग्गी रई। तो नमा गे इदिन जैसे अक्कुन इसन प्रोग्राम मंजा एन्ने लेखा हर पद्दा नू, हर पद्दा नू, पद्दा पद्दा हुरमी गुसन एन्ने प्रोग्राम नंजका तिम नम्है आलर इकट्ठा मनोर। कहे कि नम्है जे एन पुरखा पतेर गही कत्थन थोड़ा सा ते बीज दन कि नम्है जे चाला टोंका रई, अदिन तमाम पद्दा नू ईरका रअदन, विशेषकर एंग्है पद्दा नू अन्नेम रई कि इन्ना गूटी चाला टोंका नू चाला मरगनर और विरोध ननोर बअनर कि ई चाला अरगोर होले खेओर कालोर। हालांकि अक्कुन एंग्है पुजरस हूँ संगेम रअदस, एन चैलेंज नन्दम, अगर नीम हिम्मत नना और बरा, अगर इसन इन्द्रिम नुकसान मंजा केरा, अदी गही भरपाई होआ गे एम खड़ा रअदम। इन्द्रिम भी मनो, अदी गही भागी होआ गे, जिम्मेदार होआ गे एम तैयार रअदम। पहें साहस मा नन्नर, इन्ना गूटी साहस मा नंजकर रअनर, हालांकि अक्कु धीरे धीरे लाइन नू बरआ लगनर। एम एन्देर नना लगदम, अक्कुन नीम लाइन नू बरा चाहे मा बरी, अम्बा बरा, लेकिन एम तरपाती झंडा गड़ा जा लगदम। अदिन नेका गे हिम्मत रई, चढ़ार के हेबड़ा मुदर, एन्ने चैलेंज नन्ते हुए एम्है पद्दा नीम धीरे धीरे सुधार नना लगदम। एन्ने लेखा हुरमी पद्दा नू मन्ना चाही, काहे कि हिंदुस्तान नू सात गो धर्म रई, हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, बौद्ध, जैन, सरना, सात गो धर्म रई। तो सातों धर्म गही जब एकसानुम मंदिर, एकसानुम मस्जिद, एकसानुम गिरजा, एन्ने लेखा तमाम गुरुद्वारा गुट्ठी रई। तो नम्है गा एका पुरखन ती चाला टोंका रई अदिगे अता पता हूँ मल्ला। चाला टोंका इकला बंचा ने उइय्यर इदिन, इदिगे इतिहास हूँ मा ख़क्खरी, औंगे नपअना मुश्किल मनी कि ईद एका जुग नू बंचा।